করেন, ছুটি কব মাটা না হই, চিনি কব খাটা না হই, আরে ছুটি কব মাটা না হই, চিনি কব খাটা না হই, পবন সিং কে খারাপি করব তো আপনার এই কথা কি পুরা ভোজপুরি মনে সাক্ষা না হই, আরে জওয়ান কাম ভাই না করে ও কাম ফ্রেন্ড করে, আরে জওয়ান কাম ভাই না করে ও কাম ফ্রেন্ড করে লা জওয়ান জি পবন সিং কর দেবে লা ম্যাডাম ये भोजपुरी में ट्रेंड करे ओके भैया जी भोजपुरी का बात लिखा लो के कि भोजपुरी है के सुनिला के बोले ला तो ओकरा खातिर बोलाई बा बैठो बैठो से सुनिया कि कुछ ना कुछ तो बात होई ना जरूर लड़का लड़का मिले खातिर बेचैन बा अरे कुछ ना कुछ बात तो होई ना कि लड़का लड़का मिले खातिर बेचैन बा बड़ा गर्व से कहिला भाई हमार अतरा भोजपुरी के सुनल जाला बोले जाला এই পাওয়ার স্টার্ট দিন জিয়া ভাইয়া আপনি যা দেখো এক মহিলা এক ভাই রো নমস্কার দিলা এক আশীর্বাদ দিন লাভ ইউ বিলকুল লাভ ইউ লাভ ইউ লাভ ইউ জিয়া লাভ ইউ লাভ ইউ মস্ত এই আশীর্বাদ দিন জয় নমস্কার আরে দিলা জিয়া বলিয়ে ভাইয়া আরে জিলা কে মারে গর মড়ি দিলা আরে अब फैन नहीं रहा हूँ यही से कम हो गया मारा मारा का जब नाम ले ले देख ना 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 जब आरा घर है आरा तो फिर कहीं का जिया मम्मी भैया लव यू टू कौन सी मैं आप बोली ना कि गाना ट्राई कीजिए कौन सी वो हस्ती है ना वो चीज है जिनके कंधे पर कौन सी कहा तो सुरक्षित और जिनके कंधे पर कहा नहीं वो सुरक्षित गर्दा लव यू मेरा भाई।